ए बसंती, एती आ, एती आ। अरे बहिनी, काल ना मेघाराम के माँ ना अतका जोर जोर से चिल्ला चिल्ला के रोत रिहिसे कि कोन जानी काबर रोत रिहिसे। मोला अइसे लगत हे कोनो बड़े लड़ाई होय होय का, हैं? कोन जानी बहिनी, नइ जानों मैं, ए सब प्रपंच म नइ रहंव, काकर घर म काय लड़ाई होथे, काय झगड़ा होथे। अच्छा, तोला पता नइ हे? फेर घूमत तो रथस रे बहिनी, पारा मोहल्ला म, हैं? ओकर आदमी जानत हस? फ्लैट के ऊपर फ्लैट, जमीन के ऊपर जमीन, बंगला, हैं? त सब कति ले आथे बहिनी, कति ले, हैं? सब नंबर 2, नंबर 2 के कमाई हे। देखबे ना, कहूँ दिन ना फूटबेच करही पाप के घड़ा, देख लेबे। हाँ, हमन तो सकत नइ हन। ओतकेच पेमेंट म हमारो घर वाला काम करत हे, फेर नहीं, कुछु नइ ले सकत। एक ठन कान के सुन्ना कान घूमत हन, नहीं त वही तो बात हे। हाँ, ले फिर बाद म बात करबो, चल। फेर ना बहिनी, प्रियंका के उमर 25 साल हे। हाँ, अउ बहिनी, बिहाव के उमर ना 25 बछर हे। 25 बछर म कर दहा तब तो ठीक हे, नहीं तो ना फिर वही हार्मोन्स मुछा मन निकलथे, नहीं। हाँ, कोन जानी बहिनी, हाँ, नेचुरल तो नइ होय हे, नइ होय हे। हाँ, बच्चा ना नेचुरल नइ होय। मैं तो सुने हों कंप्यूटर से होय। कोन जानी बहिनी, हाँ, वो कथे नहीं, वो मतलब कि वइसने, मतलब आन तान म होय हे, आन तान म, हाँ, हाँ, वइसने तो सुने हों, फिर कोन जानी भाई। फेर नेचुरल तो नइ हे, नेचुरल नइ, पक्का गारंटी के साथ कहि सकत हों, हाँ, महूँ अतका खबर राखथंव। आजकल के बेटी मन ना बहिनी, बिहाव के तुरंत बाद ससुराल गई नहीं कि पहिली चूल्हा अलग, चूल्हा अलग। हमन के माँ बाबूजी मन सिखावय कि बेटा जाहा त माँ बाप समझिहा अपन सास ससुर ला, भाई बहिनी समझिहा अपन ननंद अउ देवर मन ला। फेर अब तो ये सिस्टम सब खतम हो गे हे। मोर जेठ ससुर मन आवय ना, अतका लंबा, अतका लंबा घूंघट करंव, त मोर अम्मा सिखा के भेजे रिहिसे कि ना जेठ ससुर के परछाई नइ पड़ना चाहिए। ससुर अउ जेठ के जे दिन तोर ऊपर म ना परछाई पड़ जाही ना, धरती फाट जाही अउ ओही म तैं समा जाबे। फेर अब कहाँ हे? अइसे कुछु बात नइ हे, नहीं, बढ़िया चिल्ल करत हे आजकल तो। ए, सुन मोर बात, पहिली मोर बात सुन, मैं देखेंव अपन आँखी म। हाँ, ओ पिंकी हे ना, त अपन ससुर अउ जेठ ला एक ठन मुड़ नइ ढके, पल्ला नइ लेवय, अइसना पल्ला नइ लेवय, अइसना काय घूंघट लिही ओ ह, हाँ, अउ ना जइसने देखही ना बहिनी अपन जेठ अउ ससुर ला, तइसे अइसे करके ना, तइसे कर लिही, अउ तइसे, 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 मैं तो अइसना पहिने, ओकर पूरा उघरा रथे ब्लाउज, हाँ, उघरा ब्लाउज ना, तइसे, तइसे, तइसे करके ना रेंगथे, हाँ, एको ठन लाज सरम नइ हे। जानत हस दीदी, ओ दिन अपन सास के ना मैं संदूक साफ करें, त देखें बहिनी, भारी कन सोना धरे रे, भारी कन। फेर झन कहिबे बहिनी, कोई ला झन कहिबे, हाँ दीदी, झन कहिबे। कभी नहीं कह सकती मैं, संझा माता के कसम, कभी नहीं कह सकते, मोर जबान से निकले नहीं सकही। हाँ, विश्वास कर मोर ऊपर म। हाँ। ए फूलमती, एती आ, एती आ। अरे जानत हस, ओ गुड़िया के सास ना पूरा सोना ला धरे हे। त ओ दिन ओह सफाई करत रहिसे ना, सब देखिस। हाँ, त मोर ले कहत रहिसे, हाँ, हमन ले कइसे कथे गुड़िया के सास, मोर करा तो कुछु गहना गोरिया नइ हे, अइसे कथे। हाँ, ओ फेर ओह ना लबारी कहत रहिसे गुड़िया के सास, हाँ, ओकर करा बहुत, बहुत कन हे। त गुड़िया बताइस मोला आज, हाँ। फेर ना बहिनी, कोई ला झन कबे, कोई ला झन कबे, मोला ना गुड़िया प्रॉमिस करवाए रहिसे, हाँ, कि नइ कहना हे। फेर तैं भुजली हस ना, तेकरे बर कहेंव, कोई ला झन कबे, कोई ला झन कबे। हाँ। मैं ये सब चुगली चागली म नइ रहंव बहिनी। हाँ, तोला सही बात बतांव, तेकरे बर ना मैं ह सुखी अउ प्रसन्न रथंव। हाँ, जाके बहिनी बहुत कन बूता हे। हाँ, ए काय चुगली म धराए हे बहिनी, मैं चुगली म नइ रहंव, तहूँ झन करे कर। हाँ, चल।